बिया वो छीट रहल जा खेतवा में। ए भैया ए हां सुनो, बिया छीटे से पहले ना बिया का बंटवारा होके के चाहिए आ घर के बंटवारा हम अलगा रहब। माने आज बियावा डाले के दिन तारा जरूरी भइला लगा भइल। अरे बियावा डाल दिया हमनी देख लो हमारा में ना बारी में बैठके में बंटवारा एगो में सुहात नहीं के हम के अलगा भाई रहब। ना तो मौगिन के कम से कम समझा के रखब तब न सोहाई हमनी के अपना में। तू अपना मौगी के समझाओ, तू अपना मौगी के समझाओ। हम हमारे मौगी में कमी हो गई तो और का उ टाइम से बनावत है खियावत है एगो ले का है हमार मौगी नहीं के बनावत ना। अच्छा आ तो हमार मौगी दूध के धोवल भी है ना। कोई बा बिया में ठीक ना पानी उझुरे बिया पहले डाल दिया तब के बाद बंटवारा होई। बिया ना डालाई है नहीं धरो अब बंटवारा कर ठीक ना। सब देखो अलगा होकर आयु से गेड़ाई ठीक ना। अच्छा ठीक है गया ही लेकिन अब बिया पहले डाल लिया अलगा कॉल ना अलगा के हां हम अलगा रहब। हां एवरी का हमरा नहीं के एगो में रहला जाए अपना मेहरारू के बुलाओ ठीक ना। अब बात करो ठीक हम तू लोग के पढ़ा लिखा के आता ना ये तू कोई माने कि का पढ़ा लिया का पढ़ा लिखा के फाड़ ले बड़ा का कइले बड़ा कुछ नहीं कइले सब करते बनी लेकिन तू लोग नाम ले बजा करती नु तई बजबे ना बात। तू लोग नाम ले बजा कतनो पहिला पे ठीक है बापा जी गोदी बटोर के अपन बटवा लो हो का है तो लगा रही है तो सरवाई ले त का आज लोग लगा वही है। हां पूरा कमातन तन कुल हां पांच गोदी बटोर लेवे के काम अपन बता जा अलगाव के हलाओ। हां अलगाव के तू अलगा चूल्हा खाना बनावा आ हमार बनू अलगा रही ठीक ना। तो के कम खाना मिलत का पेट नहीं के भरत वो सब मतलब नहीं के हमारा माने काहे अलगा होखबा अलगा कि कोनो वजह बतावे तब ना अलगा होखबा नहीं बनाइबो खाली। हमारा घर में पैसा बचत नहीं के होत बैंक में पैसा नहीं के जमा हो पावत ठीक ना। मैं उड़ी देता पैसा होय देखा हो काहे माने देखा? पास पैसा नहीं बड़ क देला ना आ पढ़ा लिखा के तो हीरो बनत अब बड़ा निमन कदर ना माई बाप बन गेल बड़ू जना तो लोग आ तो माई बाबू तो मरो बंद के करत तू लोग के माई हमने के नाम माई बाबू के बदले करत कर बात बतिया लगत ना ठीक है पहले बिया डाल ले तो हमरा के कुछ तब बोलनी है गारौरा ना हम कहां तो जात रहनी बियावा छीटे तो कहत हूं कि बिया ना डालै से ना डालाई तो ना डालाई ना डालाई अभी करे पहले बात तो बिया डाल ना डालाई देख लो सुन लो माने तुम्हारा करबा मारा हां कर का कले देखा भौजी तनी मनी इज्जत कर तनी हां आराम से कह दिन बंटवारा कह दो तरकाला से भी कदी तो का कले देखा जब तक ले धइलू न कहू चाव अब बाजा ना बाजी हम ना धरे दे ठीक ना। पारी हमारा हमरो बात मान ल जा एक का कुछ दिन अभी माने का कोइले बड़ा मत अरे तो अभी पांचले पढ़ा देले बड़ा कुछ बोला हटे क्यों कुछ कर ना ना जिरो केहू नहीं के सिखौले ना जितेंद्र आपके सिखौले बा ना मुके सब सिखौले बा अपना से करत है ठीक ना। बिल्कुल का कहते भाई क्यों का कहिए जी कि कुछ ना कही पैसा कमा के हमारा जमा करे के बाटी ना जल्दी से अलगा हो का कुछ नहीं कहो का कर का करम ये कहा ला बताओ आज तक ले अपना बारे में ना सोचले हो हम कि चलो ज्यादा होई दे दी हो दे हम तो कह कि निमन के दिन के गुजारे नहीं थे जतना निमन रौरा ना बकुलोले रह गई है देखनी कितना टाट हो गइल तक आवाज देखा देलन नु अपन ना ई लोग के बांट दिया सब अपन बनावा जा खा जा हमनी के अपन बिया डालल जा बताओ कैसे भाई के सिखौला से के पहुंच गया आज तक साला हम कभी नहीं कनी पूरे बाय देले हुकम न के कबो कनी के उरे होगा बतावा जालगा के बात करलो रुपया धरे खातिर रुपया धरे के नहीं ना मिलत हम कैसे रानी के घर ले आज तक चलाओ दे सास ससुर के ना रहते हुए आया हम के लगा दन की बान रखतिया एही से का ढेर सीधा ना बने के चाहिए लोग कपार पर चढ़ के मुते लागेला आ तू बाटे के बात करत रह ना जा बाटो आज ना रखला 1 रुपया कुल भैया के पढ़ाई कलेक्टर बनाई कामे आइल भैया। अरे तो हम तो सोचे केहू ए जे कामे नहीं के आई हंसते रह जीवा जिंदगी भर दांत चियाते रह जो मुंह बताबो हंसबे करबो ओकर नसीब में लिखल बा तो काम दुख तो कब लौकले नहीं खे खाली वो दांत चियाते रह बनी से दिखावत रहियो बांट दिया जाऊ अपन जा जा होय दे ता भीख मांग कटोरा उठा के भीख मांगी है ये न करबो अच्छा लिखल होय त ना कोई करमो हमें का कोई अरे जा जा को भाई देखा के चल गइला दांत फाड़ते रह जो मौग लेखा मेहर मौग काहे जी सुनते इन 12 से पैसा भेजता नहीं साला पैसा बचते नहीं के पैसे बची सारा कमातन तो ले जते ले आ देखी वो क्वेश्चन बड़ी निगाह में अपना मन के भैया भाभी करत रह पैसा का करता लो पते नहीं के चलते आ तोरा के जो कोई पैसा देना जा ना हमरे तबे ना अरे कॉलेज हमरा के नहीं है जे सदी पढ़ाई पैसा देना जा के देना जाएगा 200 रुपया खाली देना 200 रुपया हम भाई के परीक्षा हम की क्या करम बताएं ओही से ना बात सही बात ठीक बाटे मुताका तो भई रहती रे कमा के देले से तनी हम मुताका भई रह देखो हैं काले जाके मुखिया जी से कह के आ बंटवारा बांट कर ले ठीक ना हाँ, एकदम। एकदम आदमी बिटोर के वहां से आंगना से पूरा दीवार जोड़ा जी और का बढ़िया रही ना तब का और का रुपया पैसा माने कि 2 गो पेट बाटे आ काजे ने का 3 गो पेट हो जा कहिए भगवान दे दिल लइका पैका कोनो जरूरी हैं? बा जल्दी से अलगा होखल जा मनी का ठीक ना कितना निमन सोचता नहीं जा हां
कतना बढ़िया सोचावट बा मुआ बोलो त लाद के ले जइबो लो हां तो दीदी क्या करे ना माने कितना बढ़िया तर सुरा मरद के फोरत और भांगत रू एगो मेहरारू चाही न त घर बिगाड़ दिया बना दी ठीक बा न आ तू तो घर के नरके बना दे रू हमार आतना दिन से एक रोज चुप रही त बताई रो त तन की लाश शरम नहीं के जरा भैया अभी तक ना खइले बा ना पियले बा आ बहुत तरह बैठे बन रात से रतन की बिला शरम हम नहीं मन बनी के खा मत रहुए ना भैया हन जी बताई कि अपने ना खात पिए त ना रौरा के पैसा बचा कर तो पढ़ाई लिखाई खातिर यार भुला गई नी रौरा मेहर वाला बनतनी आज बाबू जाना तनी पहला दूसरे के ना अपने सुख ना देखल जाला का तू ही पैदा कल बड़ू का हमरा के हां अरे हम पैदा नहीं कइले पैदा कइल ना होला हती को तो पे पोसले बानी जा ठीक बा ना याद कर के भैया कैसे कैसे तर के पल्ले होई ना दीदी रौरा जाई अरे हम तो जइबे करम लेकिन तू कह दे नो के देखू बात मानत नो देख ना तोन को भीख मांगत फिर कह दियो अच्छा जा दी हम मांगा कितना दिन खइबू खेता बेचबू तो अच्छा जा कितना दिन खइबू खा लेनी ना का देले बड़ी सब करे का देले बड़ी तीन तीन गोटा ना मिस मर ले जा के ले चल जा जा सुनी हमरा दीदी करो आधा बतिया ठीक ना हम तेरे के मार दे उनके घर छोड़ के मार निकल जीव जा ठीक है दीदी सुनिए अरे हटा का दीदी दीदी का चीज का नाता समझाओ दी तरह बीच में का चीज का नाता का चीज का नाता धर तड़ू हो घर में आग लगा के दीदी कह तड़ू हां दीदी ले ले ना रह जन के बाद में घर से हम ऐसे बोल रहा का करो फूटन के चल रे बोलब तो आ रहा चल दिन जा भौजी रे ना बोलो अरे बबुआ दुश्मन और का दुश्मन का आज दुश्मन हो गई नी आई रनी है तो बिना देखनी उको लेके जाना था लड़का लेखा तक पोसत रनी है ना लड़का लेखा तक पोसले हई 9 महीना तू ही खेलौले बड़ू अपना गोदी में ढोले ढोले ना होला ए बबुआ ठीक बा ना जा ना इसे जा मैंने ढोले ना होला तार सूरत ही एकदम गंदा लगता अरे हां हम तो गंदा हइए हनी काहे ना गंदा होखम बबुआ आज मेरारू न आ गइल आज भैया भौजी तोर खराब हो गइलो आज हमनी के केहू पूछे वाला नहीं जा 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 हटाओ वाला टूटू नहीं मैंने घर में हमरा अपना घर में बरबरा उनी जाके छोड़ा ना का बात सुन तड़ू एकांत सुन तड़ू एकांत से सुन एकांत से निकाल दा ना एगो बात कही हमनी त मधुन बतियात रही जा तो जो बतियर जब तक ढुकल ला के टपक जाली तो एकर मतलब हमरा का शक करब रही बताई भजेल कुछ चलत रहे का अरे तू हमारे पर विश्वास नहीं की करत रे अपना पति पर घात करत रही त विश्वास कैसे करी वो विश्वास वाला कामे गयो रख लेना तोरा पता नहीं के के चल जीती तू हट हम ना हमरा नहीं की जरूरत ये भाई भौजियो से मुंह तोड़नी आ मेरा रौरे से मुंह तोड़े पड़ी भौजाई के अपना भैया के उल्टा सीधा बोले के ना रहला अरे हम राम नियर भैया के हम इतना धोखा दे रहल बनी उल्टा सीधा गाड़ी दे रहल बनी जाके भैया से माफी मांगा कर 2 साल के मेहरारू इतना बोलत या भौजिया हमारे कितना सेवा कैले दिया उतना हम बोलनी डरनी तो भौजिया हमारे के कुछ कहबे ना कैलस भौजाई से अपना माफी मांगे के पड़ी साला इतना कोई तो वो हमारे के शौक करतिया ओके घर से निकाला तब माना पड़ेगा तब चल घर में तू ना रही हैं अपना भौजी के इतना सेवा कैलस हमरा के हैं हम ओकरा के इतना बोल दिया नी तू घर में रहबी ना तोरा सकावला में जितना तू सिखौली बात तोरा सकावला में हम रह गनी तू घर से निकल इनसे ठीक ना रहबी नहीं जो अपना माई बाप को लेके भाई लगे ठीक ना बुझाता हम कहां जाई बताई ना जा अपना माई बाबूजी के लगे मामा घरे जा अब का तू ना अपना घरे माई बाप के लगे अब का होखे लगल अब काहे मारतनी अब करो से भोगला तो आराम से कुछ रही लेके जा भाई भाभी बोलहु नहीं की एकरा वजह से हम तोहरा के हम गाड़ी दियनी उल्टा सीधा भैया के बोलनी एकरा वजह से ई ना रही घर में अरे एकदम हट चल घर से निकल चल का होते रे हट का इकर रे का करी हम भाई ना रही घर में ओकरा के ई घर में ना रही ठीक ना लगा बउआ तोरा सज मौगी के मार के खदेरे लगल भैया राम पागल हो गइल राम जैसन तू बाड़ा तोहरा के हम गोड़ लगाता हम ओही घड़ी समझावत रही बतिया ना एकरा कहला में सब कुछ बात रहला में तोहरा के हम गाड़ी देनी सब कुछ कहनी ई घर में रही ना ऐसन बात छोड़ा हटावन आए कर हटावा हटावा करे ई सब काम गलती करता रे का करी भैया ओकरा गलती से रह के कमाए पे ध्यान दे फैसिलिटी खातिर रुपया के जरूरत पड़ला अलगा ओकरा से रुपया ना मिली ठीक ना भैया हमरा के माफ कर दो माफ बात हो लेकिन शांति से रहो संतोष आज के बाद ना जीवन खासन जौन मेहरारू के काला में तोहरा के गाड़ी हम देहनी माफ कर दो हां समाज से लाभ मांगता काहे अब ना हो खान आ हो दिया लगा ले ली हर चीज ना केहू के बतावला से केहू साकला से ना बिगड़ जाला अपन में दिमाग होके के चाहिए क्या कहता दूसरे के बात नहीं से सुने के बबुआ आज के युग में अलगा होकर अपन बात देखे के नहीं है ओके निभावल पर बात बाटे ऐसे राज करतरा फुटानी करतरा ना करे के मिली ठीक बा भैया जौन बड़ा माई बाप तो लोग बड़ा जा
जौन कहबा जते हो हम करब भाभी। ठीक बा। ठीक बाटे। देखिए घर में रहे के बा अपने पूछ समझ के गांव नगर के देख के इज्जत चले के बा केहू देखी ना तक बढ़िया ना कहीं खराब नहीं कि कहीं फिर 4 दिन में प्रेम बनल ना तो लगे हो जाए कि हई करब हऊ करब वाला वैसे ना हो। मरले हो ना जाके दवाई लेके आओ मैं करिया कइले होते ठीक बा ना जा भाभी तो हनी के हम कहत नहीं कि अर्थी से रहेला कमाला खाला तो अपन हूं में लागत रसन दुनो बेकती झगड़ा करे भौजइयो ले झगड़ा कर देत रसन तो कैसे हस्ती रहब जा तू लोग। ना भैया आज के बाद कोनो गलती ना करब। और सुना भैया हम कल बाहर चल जाते नहीं गाजियाबाद। ठीक बा बा? गाड़ी भाड़ा बा गोजिया बा जीवो ना भैया नहीं के तो व्यवस्था कैसे होई ओकर। कह दो तू भाभी। अब मार के हो घाई कइलो जाओ ओकरा के दवाई ले वही कहते कि मारा मारी कइले रह। नमस्कार प्रणाम। हम मैंने एक्टर राकेश राजा मैं गलती करत रहनी है अपना राम जैसन भैया के आ सीता जैसन भाभी के गलत शब्द और गाली ना देवे के चाही। बस बात माने के चाही और मेहरारू के बात में ना आवे के चाही। कहे से कि माई कहे लिलू कि नौकी माई आ जाली तो सिखा पढ़ा के बुद्धि भ्रष्ट कर देली सो।